चिंपैंजी बा और कौना के तो सार हो सार, तो उ सार आके जो उल्टा पुल्टा बोलता तो तोहनी की ई नहीं पता दुर्गा देवी खाली वही लोग होला। दुर्गा देवी और लोग भी होते हैं जो एगो बेचारी भटकतिया दर दर के ठोकर खातिया, ओकरो को दुर्गा देवी मान ले कम से कम, ठीक बा। वो दुर्गा देवी ओकरा के मान आ जौन हौ एगो रहे तोनी के ओकरा संग का कइलसन का ना कइलसन लोग छिपल बरे आई आइल बसन सब जब बतकुचन करत सन आ झूठा ख्वाब लेके सांसद के घूमत रहसन, हे रास्ता से हो रास्ता, हो रास्ता से हे रास्ता, तो का भइल। आ दूसरा है चोरो रास्ता से आके कौन तो पद पर आइल बसन, कौन पद है बताओ सन, कौन पद लेके आइल बसन। वो से अच्छा हमारे गाँव के यंत्र वार्ड है सरवनावा, ओकरे के लोग चिन्हत होई अच्छा से। आ तोहनी के आके जब करत सन अलरगर बलरगर उल्टा पुल्टा बोलत रे तो ओकरो के समझा दिए जो झूठा ख्वाब के साथ लेके चलता ना सांसद के। संसदवा जो बनल बा नया नया में, सांसद बनल कहाँ बारे, सांसद के ख्वाब ले घूमता, तो सांसद बनी ना पाई। जब तोनी का हमनी के चाहते नहीं कि जाके तोनी के सांसद आ तोनी खातिर साला हमनी के काम छोड़ के तोनी के प्रचार करे गई रही है ना, बाबूजी गोइले भैया गोइले हाउ आ तोनी का आऊ ओते भेटाई से काहे ना बोलत रहस, धीरे धीरे भेटाई ओते बोले चाहते रहे ना। हाँ ये बात सही, जना के देवी दुर्गा के बात करत रहसन वो तो देवी दुर्गा दर दर भटकती है बेचारी, ओकरो कम से कम तोनी के देवी दुर्गा मान लसन। तो एक औरत देवी दुर्गा ना होली, सब औरत देवी दुर्गा है हमनी के नजर में। हमनी कबो ऐसा जीवन में नहीं जा काम कैले। और संसदवा जो करता है संसदवा संसद ना ढेर लोग बा, हमनी भी और सांसद कम के अवकाश कहीं लाइव में तो कुछ बोलना पाई बिना चुनाव के ना ये सब नहीं के बोले के भाई ना। अब हमनी के कोई के इज्जत करने जाए, कोई के सम्मान करने जाए का मतलब थोड़ा हमनी कुछ नहीं के बोले आवत। भगवान हमनी को दूगो आंख दूगो मुंह दू मुंह कहते एगो मुंह देले भगवान दूगो हाथ देले बना, ठीक बा ना। अरे संसदवा आओ कहाँ बड़े ये अभी ये लैंग्वेज रही आई जीवन में हम कबो कुछ नहीं ओकर पैर छुले ना, ओकर जरूरत बा हमरा, ठीक बा। चोरवा का रास्ता जाके हो बनता कौन तो पद ले बसन तो बिहार के हम बहुत बड़का होगी नी जीवन में ना, बैनर मुंह लेके घूमत रहसन एने से ओने। सबके देवी दुर्गा मानसन सबके, आ एगो देवी दुर्गा मत मानसन, एगो पक्षपात मत करसन कि हाँ जैसे है देवी है दुर्गा है, सब लोग देवी दुर्गा है। आपकी भी ना आपकी भी तोनी हम समझाइए दे, हम बानी वही माहौल में जितना तोनी के आवे के लाइव आवसन आ जितना ही बसन तोनी के एक एक करके तोनी के समझ हम तोनी के जवाब नहीं देवे, सॉरी तोनी जवाब देगा तोर संसदवा के। और संसदवा के ऐसा जवाब दे ऐसा कि आपकी तू कल का कल है कि मुंह में खून, हमने के मुंह में खूना कहीं और से निकाल जी, तोनी के निकाल सन कि जहाँ से जोन करे के बा कर सन। एगो भाई नावी नरेश छक्का हाँ अब की रेल मचा दो सन, अब की रेल सब जितना खेसारी में आर्मी बना सब रेल मचाओ, अब टेंशन नहीं खेले के जितना लोग कितना आईडी बंद करीबो, रोज आईडी खोल जी, रोज आईडी एगो होई, रोज आईडी एगो ओपन हो, रोज वही आईडी से रेलाई हुई। साला भावना कहाँ से आके कहता कि अपने विधायक जी को रेलेंगे। अरे संसदवा ले तू कहता है ना तोरा से बेसी बोले में हमने के बाई जा भी जौन देवी दुर्गा तोनी के लौको होता है, तो एक देवी दुर्गा थोड़ा ना भाई पूरा भारत में अब पूरा संसार में सब कुछ देवी दुर्गा हो, ओकरो को देवी दुर्गा मानस हन जौन भटकती है बेचारी। आ तोनी के पता रहे कि बैकन से आके सपोर्ट करते सन, तो बैकन से ना फ्रंट पे सपोर्ट कैला ठीक कैला है कि खोल देले कि हाँ मैंने किया है, तो हमने को वही इंतजार में रह जाए और बाद रेलाई स्टार्ट करल जी। अब तोनी के असली खेल हम स्टार्ट करम, तू जितना बोलबे ना उतना आ तू रोज करके वीडियो बनेबे, हम लाइव आके बोलम, हम एडिट फिडिट पर ना विश्वास करी ना, हाय सब डायरेक्ट नेचुरल डायरेक्ट आओ भावना सारी आके आऊ खिलाता रहने। रेल मचा दो लोग, जितना लोग हमारे भाई बाबू लोग 1000 लोग देखा था, सब रेल मचाओ लोग, देखो तो अब क्या होता। अले फिर से कहने रे संसदवा
ना ओकरा से हम रिक्वेस्ट करे जाए कि समझावे के बा भैया, ओकरा से हमरा ये समझावे के झूठा ख्वाब लेके सांसद के हे रास्ता कितना जूता चटलसन रे, और जूता चाट के कौन तो मंत्री कहते कौन तो बन गिलसन पद पा गिलसन, कौन पार्षद हमरा नहीं पता, हम जानू कि नहीं के जूता चाट के जूता चाटा जूते ढोबो लोग जिंदगी भर। ऐसे ना हो कुछ आगे फ्रंट पर लड़ा लोग, फ्रंट पे आके लड़ के कुछ बन के दिखावा लोग। अब देखता नहीं संसदवा तोरा बेहोश करके मानम अब कि याद कर ली है हमारे घर आ रहे हो, विदेश ना हो बस अतने बार ठीक बना आप लोग। हाँ। प्यार आशीर्वाद सही। अरे जनाब लिखत रहे ना आईडी बना के याद हो के उल्टा पुल्टा मत लिखे तो ढेर स्टार ओकरा सन स्टार जो स्टार कहत रहे कि नाम नहीं है, बहुत लोग के नाम बा हमरा भी तो उन्हीं के कोई जानतो नहीं, उन्हीं के ढेर लोग जानता है। आपकी विरेला स्टार्ट फिर आई वीडियो, जितना होई उतने वीडियो आई, आपकी भी टेंशन नहीं खेलेगा मार संसद आके अब रुक बानर बना दे की बानर